न्यू स्टेशन कच्चा कच। यहाँ के बस के अब गीत गौने नहीं खे। ना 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 एगो काम करी रोरा दूसर बिजनेस कोनो चालू अरे करी। चट्टी मोमबत्ती के दुकान खोली भी आ ना होखे तो जोन और पुरानका दुकानिया रहल अंडवा वाला उहे चालू कर दी। ना ना अपन टीका मीट कहीं जान तनी पहले का करी, पहले अंडा का दुकान खोले रहनी है। अच्छा अच्छा तिवारी मेडिकल बा ओकरा बगल में। सही बात बा। चौप छानी अंडा छानी पूरा दम बेचत रहनी है। हाँ। दिन भर अंडा छानी चौप छानी बेचत रहनी है। शाम के पूरा दम टीका मार के हाँ आ स्कॉर्पियो के आगे आगे बैठ के पूरा एकदम सीना तान के चल। ए महाराज जी तो खिसवे साच को दिहन। अरे ये अंडा वाला पंडा हमें कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे, कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे। आ सैया मरल मटकी तो लौटल हिनकर भाग रे। अरे ऊपर दीदी मरली मटक की तो लॉटरी का भाग रे। ना ना दीदी पर नहीं के जाए के। ना ना उनका दीदी ऐसन ऐसन ब्यास के देख के हमरा खीसा कहे मन करेला। का करी कह दी रवा लोग के मन है तो कह दिया। का करी है ए है ओ है की है क्या है आप क्या है? मारेंगे एक झापड़ ना कि चल जाएगा स्टेज तेरी ब्यास के हाथ तेरा पुलिस ब्यास जब पीछा जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई जे अपना देख के जरता ओकरा के जरा के का होई जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई जे अपना देख के जरता ओकरा के जरा के का होई। ए महाराज जे लइकैया कोढ़नी ओढ़ के मौगैया कैले बा तो ओकरा के लमहर हथियार धरा के का होई। जे घूम के गावा कहीं खोइले बा रोल हथिया धरा के का होई। जे गांव का रोल खोले बा ओकरा के मारे के दूसरा में तू मार ली अपने में। लगन देव जी बहिन देव जी देव जी के रहो ध्यान दे। देखी जात ना ई नहीं की बोलत ना होई लोग बोलत। लगन भाई तो बेचारे शांत स्वभाव का उनका तो केहू तो मतलब नहीं खे। बयान अपन गावल चाहे कुछ कराओ तो मतलब ना रहे। ब्यास बोले मरवावा ई लोग सिखावता। देखी चाचा ई बहुत बड़ा एगो कमी हो। बैल के दाम अगर 20,000 लग जाला नु बैल बेचा जा 20,000 में तो बैला के पेटवा में उठैलवा सटरल तो बुझल कि हमरो दाम 20,000 लागल। ओकरा ई मालूम नहीं है कि 2 रुपया के फाइनल में भद्द गिर जाए। देखी अरे ये अठल के तो ब्यास लोग पाउंड पाउंड को के खोजता लोग। हई मारे हई बबुआ झाल बजाओ तारे कहले है जे ब्यास जीरो लगावल छोड़ दी रोड़ा सती महिला का पाठ करी। हाँ ए बाबू हम सती महिला का पाठ करे तू में बैल लखिंदर लखिंदर विचार करी। सबले बढ़िया लावरा बढ़िया बढ़िया खिस्सा कहानी भी कहतारी। यही लोग के देख के हमरा चाचा एगो बात कहे के मन करेला। यही लोग के देख के एगो बात कहे के मन करेला कि गुलर के फल के अचार कबो ना होला आ फनला से बानर कलाकार कबो ना होला। गुलर के फल के अचार कबो ना होला आ फनला से बानर कलाकार कबो ना होला। ए पूजा जौन तू मौगाई करतारू ई अंगना में निक लागेला काहे कि हिजरा के दल पर गुहार कबो ढेर पंडिताई मत बनो। गीत नहीं खुगावो समझावत नहीं समझ जा बुझत नहीं खु तो बुझे लगबू आ बेरी बेरी अखिया के मुदे लगबू। बुझत नहीं खु तो बुझे लगबू आ बेरी बेरी अखिया के मुदे लगबू। अभी न्यूटन अभी तरह के बच्चा जान के न्यूटन में रखले बानी ना तो हनुमान गिर लगा दे तो भौक भौक कूदे लगे। ओकरा से रवा गाई निर्मला का कहली खेसारी जी का कहनी प्रमोद प्रेमी का कहली प्रदुमन रोशन का कहला अजीत हलचल का कहला अभियंता जी का कहला रउआ में का क्वालिटी बा अपन दिखाए ना। लोग के फिर में मत रही हवा मत बनी हमरा सामने हवा का मौम करी ना। चलिए देखे तो बाबू लोग लगाई तो मौगा हा ब्यास कहीं के बेरी बेरी ओढ़नी ओढ़ के एकदम मौगाई कोइले बाने। अरे ई ब्यास खा ले कहता नहीं कि आवा कथा सीखे के बा त हमरा पलानी में आवा हनु तो निहुर निहुर के सीखे के बा।
एकर मतलब ई निहुर के सिखले बाड़ा। सही बात अपने गुरुजी के लगी है के गोरनी अपना गुरुजी लेके गइल बानी निहुर के सिखले बानी त हमरा के कहता नहीं। हाँ जी हाफ पैंट पहन के हमरा वैसन ब्यास नहीं के बने के निहुर के सीखे वाला। रौरा उ ब्यास बनी हलमान बनी या बिच्छी बनी जौन मन करे तौन बनी। चली लगाई लगाई अरे उहे ए बेची उहे के ना एक आदमी रहत तारा जो हमनी के धाने काट देतनी सर हमारा के कह तरीका कि जे झूठ से झगड़ा कोइले बा झगड़ा बरा के का होई जे अपने देख के जरूरत ओकरा के जरा के का होई हमरा कहले के जे ओढ़नी ओढ़ के महंगाई कोइले बा ओकरा के हथियार धरा के का होई होई सब होई तू अपन हथियार धरा के देखो ना हम ए बा देखो का होता रौरा ओढ़नी ओढ़ा के कम हो गइले बानी जी विचार करी यही तो हम कहिले मुना भैया कि नोहरनी कब फार अब रौर गर्दन तर रही सुसुम पानी के इंतजार कब से उ करत रहनी है। जिंदगी में रौर कहियो आवाज ना धरी अब जाई अब ना धरी दशहरा बीतला का बात गरम पानी मिल गई। वाह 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 क्या गाई से क्या बजाई से कुछ बुझाई से ना मर अरे ना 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 मार नहीं के धस दी तारा बहन के प्रणाम करो तारा माई के प्रणाम करो मेरा मौसी के बेटी के प्रणाम करो। निर्मला जादव के बार बार बात कहत रहे निर्मला जादव के बात कहाँ से आ गई हमरा से तू बोला बता हमरा से लड़ा तू निर्मला जादव के लगे तू कहाँ जाता रहा। अरे छोड़ दी उनकर दीदिया हई ऐसा कोई जिला नहीं जो पूजा पांडे से हिला नहीं। ऐसा कोई जिला नहीं जो बिट्टू तिवारी के मेहरारू के 50 गो भत्ता नहीं। अरे उनका मत कहे उनका बहन के ऐसा कोई जिला नहीं जो पूजा पांडे से हिला नहीं। ऐसा कोई जवाब नहीं जो बिट्टू यहाँ के बहन के कोनो भत्ता यही पे ही लागल बाड़ा ई का गावत न रउआ लोग बताए। ए महाराज तो हिया काहे करिया तो नहीं महाराज अरे हमार सार हवे ई लोग में रिश्ता चलेला यही से गावत नहीं। अरे नेता हकारी पहले ही से आए ध्यान दी हां जी बहुत सुंदर गीत संगीत हमारा हां जी माननीय जननीय आदरणीय सराहनीय स्वर्गीय हालांकि ठीक बा ना ई स्वर्गीय लायक नहीं खान ई नरकीय लायक बाड़ा। अरे रही कि हम नरक में ठेल देतनी। अरे माजिन का काहे कि स्वर्ग लायक कोनो काम तो करत बाड़ा ना। सही बात बा हालांकि ई जगह कोनो स्वर्ग से कम नहीं खे जहाँ माई के पूजाई होत होखे आ इतना सुंदर कीर्तन होत होखे हाय देवता रूपी श्रोता समाज लोग बैठल बानी तो ई जगह कोनो स्वर्ग से कम नहीं खे। सही बात बा मास्टर जी को फास्ट मारी एगो मारी तो फास्ट तो नहीं मास्टर पूरा टेली एकदम बा एकदम यार ना होई धोखाबाज रही कहियो सच्चा यार ना होई नोहरनी कब फार ना होई आई धोखाबाज रही कहियो सच्चा यार ना होई ए पूजा आज तारा डार चमकौला तो तिवरिया तार भातार ना पूजा डाल दे हम जहर खिया के नाम मुआइले हम मीठा खिया के मुआ दे माइक पर हंसते रहे लोग बुझाई कि निम्न होता तले बाबूरे हो जाए। अभी खिता हमरा पर कहलिए तनी विचार करी कितना बाऊ हमार सुहाग रात रहे कदो हम अपना मेहरारू को 2000 के नोट देनी हम मेहरारू लागल पोछे आ कॉलेज के रौड़ा कितना निमन बानी कि एक बार में 2000 दे देनी आ नैहरवा में कोनो नतिया 20 रुपए से अधिका रेटे ना। अच्छा रणधीर भैया सुहाग रात में के रहला मुन्ना भैया 2 आदमी नो रहला एगो मरद एगो मेहरारू तो हमारा सुहाग रात के बाद ती कैसे जोड़ इहो वैसे रहली पलंग के नीचे लुकाई रहली जानता नहीं काहे खातिर ई रही फेरा में केवने तो छटकी कापना में आ निका जोर के देला बैठी हाय देखी रहा रे दे पसंद नहीं की का एगो ने बेंजी वाला पाउन बढ़ला बानी एगो एने बढ़ला बानी बैठी
कहाँ जाता नहीं लिवा भाई नहीं का पूरा एकदम हवा बांध रहल बानी कि हमरा आगे कोई नहीं है। बिट्टी तिवारी ये है, बिट्टी तिवारी ये है, बिट्टी तिवारी क्या है? कुछ नहीं है। क्या है आप? अरे महाराज साचो वहाँ का आगे केहू नहीं के जे बस वहाँ का पीछे अब देखी दुगोला होता हमरा से तो हमरा से गावे के चाहिए। प्रदुमन रोशन का कैला का ना कैला उ लोग नाचता कि गावता वो लोग के नाम धैला के रउरा का जरूरत बा? बताई है रउआ का है अपन कला दिखाई ना। उ लोग नाचता गावता उ लोग के बात छोड़ी। उ लोग केतनो बात रउआ से आगे बा। अरे वो निर्मला के बात बार बार कहता नहीं निर्मला हई है हऊ है। निर्मला महीना में 30 गो प्रोग्राम गावेली और रउरा लगे तो 10 गो प्रोग्राम नहीं खे। रउआ जितना लोग के बतियावे में टाइम व्यस्त करता नहीं उतना रउआ गीत गौती तो है पब्लिक इतना लोग ना भागत। अपने आप के रउरा बड़का महान गायक समझता नहीं आ सब पब्लिक गा के भगा देले बानी। इतना सुंदर गायक बा बताई है सब खत्म बानी महाराज रउआ। अब बतियावत नहीं कि विजेंद्र बाबा कबो खेसारी ना होई है। भगवान बहुत सही बात बा। विजेंद्र बाबा ब्यास है तो ब्यास रहे आ हीरो ना कहीं विजेंद्र बाबा। खेसारी लाल यादव हीरो हम तो कभी भी हीरो रही। हाँ सही बात भाई। ट्रेंडिंग स्टार हमें वो। हाँ इनका गाना में कोई ट्रेंडिंग ना लगी। आ इनकर गुरुजी एगो फिल्म में कहला डॉक्टर बाबू वो फेल हो गई। वो फेल हो गए। अरे ऊखी स्टार वो न फ्लॉप हो गई। अरे इनका बात छोड़ी ना ये तो खुद मौका हवा ब्यास हम तब का करी। हमारा सामने नचनिया उठा के दू चप्पल मोलक भगल। अरे वो करा जाइए स्टार है कमर स्टार। अन्ना भी साथ चलिए हम पूछाते नहीं हर किशोर सिंह से का कहले बानी। हेलो सर मास्टर हेलो हमरा सामने बड़का बनता रहे ई का गावता रहे हम नहीं के जानत। आप पब्लिक नहीं के जानत का ई गावता रहे। तहरा माइक सब छेड़ता सबके शिव चर्चा में ट्रांसफर कर दो। हेलो हेलो रह दी हो जाए छोड़ दी। तो एकरा के भगवान बनौले बरे रोज के सही बात बा। और ओकरा के बनौले बरे हुमच के। अच्छा अरे ई सब्जी मंडी हिय। हाँ आऊ मंडी हिय। चलिए तो स्वीटी जी दिखाइए तो अपना कमाल आइए तो। ई नारी हिय उपारी हिय।